राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातिर एक बहुत सुंदर सी शिक्षाप्रद कहाणी लेके आई हूँ। सुनियो और बताइयो आपने किसी लागी और के सीखने मिला। तो सुनो भाई, एक सुनार था और उसका चार बेटे थे। तो सुनार बहुत लालची था, घणा खोट रलाया करदा वो टूमा में जिसकी भी बनांदा। तो एक बार की बात होई कि उसकी बेबे आ गई गहना बनवाण खातर, अक भाई मेरी आंसली बनानी है, अर या आंसली बना दे मेरी तू। तो बोल्या, ठीक है बेबे, मैं बना दूंगा। तो बनान लाग गया। तो फिर उसका मन में आई, अक सबकी टूमा में खोट रलाऊँ हूँ मैं, अर बेबे है तो विश्वास करके आई है, तो इसकी आंसली में मैं खोट कोनी रलाऊँ। तो उसने भाई अपनी बेबे सोच के ना, अर वा आंसली जितना भाई सोना लागना था, तो वा प्योरिटी में बना दी पूरी, तो दे दी अपनी बेबे की आंसली। तो वा बना तो दी आंसली, बनाया पाछे फिर उसको पछतावा हो गया, अक तन्ने तो मड़ा हा भी नहीं खोट रलाया, अर मड़ा हा तो रला ए देंदा। तो फिर उसका भाई कोनी पेटा भरया, तो इसे टेंशन में सुकना पड़ गया। क्यों, उसने तो आदत पड़ रही थी भाई धोखा करण की। तो जमा मरण घाट पा गया, तो उसने सोचा, अक इब तो मैं बचूं कोनी, अर मेरा चार बेटे हैं, ल्या चारों बेटियां की परीक्षा ले लूं, भाई कुण सा सब तै घणा बिजनेस में कामयाब होवेगा, कुण भाई इस काम ने बढ़िया ढाल संभाल सके है। तो उन्हें चारों बेटे बुला लिए। तो बड्डे बेटे तै पूछण लाग गया, अक बेटा नू बता, जब तू बोल्या टूम बनावेगा, तू उसमें कितना खोट रला सके है? अक बाबू, मैं तो बोल्या 3 हिस्सा का सोना रलाऊंगा और 1 हिस्सा का खोट रलाऊंगा। तो फिर दूसरे बेटे तै पूछण लाग गया, दूसरा बोल्या, अक बाबू, मैं 2 हिस्सा का खोट रलाऊंगा और 2 हिस्सा का सोना रलाऊंगा। तो तीसरा बोल्या, अक बाबू, मैं तो 3 हिस्सा का खोट रलाऊंगा और 1 हिस्सा का सोना रलाऊंगा। तो फिर वो सारा में छोटा था जो उसका बेटा, उसतै पूछण लाग गया, अक भाई तू बता, तू क्यूकर गहने बना सके है? अक बाबू, मैं तो बोल्या सोना रलाऊंगा कोनी, निरा खोट का ही बनाऊंगा और किसी ने बेरा भी नहीं लागेगा। तो उसका बाबू कहण लाग गया, अक शाबाश बेटा, तू मेरी परीक्षा में पास होया है। बाबू, मैं प्रतिज्ञा करूँ हूँ कि मैं जो कह्या है तेरा आगे न्यूए करूँगा और किसी ने बेरा नहीं लागेगा। इसा तरीका तै मैं खोट रलाऊंगा कि सोना ना माफ करे भाई खोट। तो फिर कुछ दिन के बाद सुनार गुजर गया। तो सुनार के बेटे लाग गए सुनार का काम करण। तो जिसने जुकर कहा था भाई न्यूए करे और किसी ने बेरा नहीं पाटे, क्यों गहने बनवा के ले जा भाई, कुण चेक करवावे है? वह दिखे भाई सोना बरगे, बेरा कुछ नहीं लाग्या किसी ने। तो छोटा बेटा था जो, वो भी भाई जो प्रतिज्ञा करी थी उसने, वो किसी के भी गहने बनावे भाई, एक रत्ती भी सोना नहीं मिलावे, सारा खोट का बनाए दे, किसी ने बेरा भी नहीं लागे। तो फिर एक बार की बात, राजा ने भाई एक हाथी बनवाना था सोने का। तो उसने कह दिया भाई राज दरबार में, अक भाई अपने जो नगर में एक बढ़िया तै बढ़िया सुनार टोह, एक सोने का हाथी बनवाना है। तो भाई किसी ने बता दिया, अक फलाना फलाना सुनार का भाई चार बेटे हैं और छोटा बेटा बहुत बढ़िया गहने बनावा है, जमा घणे बढ़िया बनावा है। तो भाई हाथ में उसका पूरी सफाई थी, बढ़िया भी बनाया करदा भाई, नुए नहीं लाग्या करदा किसी ने कि यू सोना का नहीं बनांदा, पूरी चमक सब किमें, लेकिन सारा खोट का बनाया करदा। तो फिर भाई वो बुला लिया राज दरबार में, अक भाई बता, अक तू हाथी बना देगा सोने का? अक महाराज बना दूंगा हाथी, कुछ बनवा लो मेरे पे तो, बस एक बार दिखा दियो किसा बनाना है, कोड बनाना है। तो राजा कहण लाग गया, अक भाई ठीक सै बना तो देवेगा तू, फिर मेरी भी सुन बोल्या, मेरी भी बोल्या एक शर्त है, तन्नै हाथी राज दरबार में बनाना पड़ेगा, सबके स्यामी बनाना पड़ेगा, धोरै तेरे भाई देखण आले होवेंगे, पहरेदार होवेंगे। तो कहण लाग गया, ठीक है महाराज, कोई दिक्कत कोनी, जुकर आप चाहोगे नुए बना दूंगा। तो अपना हाँ भर के आ गया घरां। तो सारा प्रबंध कर दिया भाई राजा ने एक कमरा में, और पहरेदार बैठा दिए और बुला लिया सुनार, अक ले भाई, इसा इसा हाथी बनाना है, और यो भाई सोना रह्या, सारा जो भी तन्नै चाहिए सारा सामान ल्याके हम देवांगे, और किमें चीज़ की कसर रह रही हो। चार पहरेदार बैठा दिए तेरी निगरानी खातर, तू जावेगा जब भी झाड़ा लिया जाएगा, आवेगा जब भी झाड़ा लिया जावेगा। अक ठीक है महाराज, कोई दिक्कत नहीं। तो अपना लाग गया हाथी बनाण, चार पहरेदार भाई उसकी निगरानी में रहवें। तो सारा दिन भाई हाथी बनावे, सांझ नै घरां चल्या जावे। तो 5-7 दिन में हाथी पूरा हो गया भाई, हाथ की घड़ाई थी, लाग गए 5-7 दिन, तो पूरा हो गया। तो कहण लाग गया राजा तै, अक महाराज, हाथी पूरा हो गया। तो फिर राजा ने देख्या वो हाथी, तो राजा बोल्या, अक भाई, हाथी तो तन्नै पूरा कर दिया, अर तन्नै तो घणा बढ़िया कारीगर बतावैं थे भाई नगर आले तो। फेर मन्नै तो बोल्या कुछ खास नी लाग्या भाई। अक महाराज, के कमी रहगी? अक हाथी तो तन्नै बढ़िया बणा दिया, घड़त बढ़िया बणा दी, अक चमकदा कोनी भाई यो, जुकर सोना चमक्या करै। अक महाराज, चमकै तो बोल्या यो जिब गा, एक बोल्या फलाणा फलाणा बाबा की कुटिया धोरै एक छोटा सा तालाब है, अर हम सारे गहणे बणा के नै ओड़ै धो के ल्याया करां उस तालाब में, अर जब चमकैगा यू, जब देखियो आप इसनै, पूरा तो यू जब होवैगा। महाराज, आपकी इजाजत हो तो मैं धो ल्याऊँ। तो राजा कहण लाग्या, ठीक सै भाई, इजाजत है, गेल्लै तेरै हम भी चालांगे। तो अपणे भाई ले लिए नौकर चाकर राजा नै, अर राजा चाल पड़्या सुनार के बेटे गेल्लै। तो जाके नै भाई पहुँच गए ओड़ै तालाब में। तो बोल्या, महाराज, तो मन्नै 2-4 मिनट लागेंगी पाणी में। ठीक सै भाई, कोई दिक्कत नहीं, हम बाहर खड़े हाँ। तो अपणे 2-4 मिनट में तो काढ़ लिया सुनार का बेटा तो भाई हाथी। देख के नै राजा खुश हो गया, अक हाँ भाई, ईब लाग्या यो सोना का, अर बहुत भाई बढ़िया काम करया तन्नै। बोल्या, घड़ाई तो तन्नै बढ़िया करे राखी थी, लेकिन इब इसमें चमक भी आएगी। तो बहुत खुश होया। तो घरां ले आए, राजा नै भाई बहुत बड़ा इनाम दिया उसतै, सुनार के बेटे तै। वो चल्या गया घरां। तो फेर राज दरबार में भाई सलाहकार भी होवैं हैं। तो सलाहकार कहण लग गया राजा नै, अक महाराज, ठीक सै आपनै निगरानी में बणवाया है यू हाथी, फेर भी मैं आपनै न्यू कहूँ हूँ अक एक बै इसनै आप चेक करवा ल्यो किसे जौहरी पै, बढ़िया पै। अक भाई, के जरूरत है बोल्या चेक करवाणे की? हमनै तो जमा निगरानी में बणवाया है, चार बंदे बैठे रहा करदे उसके धोरै, अर आंदे हाण भी झाड़ा लिया करदे, अर भाई जांदे हाण भी झाड़ा लिया करदे। तो फेर कहण लग गया भाई, ओ, अक फेर भी के हो गया महाराज, आप मेरा कहणा है तो एक बार करवा ल्यो इसनै चेक। अक ठीक सै भाई, तू कहवै है तो करवा ल्यांगे। तो बढ़िया तै बढ़िया भाई जौहरी बुलाया गया राज दरबार में, और कहण लग गया सलाहकार, भाई उस सुनार का बेटा नै भी बुला ल्यो। और तो सभा भी बैठा ली राजा नै, अर वो सुनार का बेटा भी बुला लिया। तो जौहरी नै देख्या भाई यो हाथी, अक महाराज, किस पै बणवाया है यो हाथी? बोल्या, भाई यो सुनार का बेटा पै बणवाया है। बोल्या, यू खड़्या। अक कित बणाया है इसनै? अक भाई, यू तो म्हारी आँख्यां कै आगै बणाया है इसनै, जमा राज दरबार में ही बणवाया है इसनै, अपणे घरां नहीं बणाया है। तो कहण लग गया कि महाराज, कमाल कर दिया बोल्या इसनै तो, बड़ी बोल्या गजब की हाथ की सफाई है इसके हाथ में, तो बड़ा हुनर ले रहा है बोल्या। अक हाँ भाई, बड़ा हुनर ले रहा है। अक फेर तन्नै किसा लाग्या, इसमें किमें कमी लाग्गी अक ना लाग्गी? अक महाराज, ना लागण की तो बात ए नहीं, बोल्या इसमें तो सारी ए कमी ए कमी है। अक के कमी है भाई, के कमी लाग्गी तन्नै इसी? अक महाराज, इसमें नहीं बोल्या एक रत्ती सोना भी, सारा बोल्या you totally पीतळ का है। तो या बात सुण के ना भाई राजा तो बहुत हैरान होया। उसका तो भाई होश उड़ गया राजा के तो, अक कमाल कर दिया भाई सुनार का बेटा नै। अक धोरै बणवाया भाई, चार चार माणस बैठे रहा करदे इसके धोरै, अर फेर भी यू इतना बड़ा वो कर गया, धोखा कर गया। तो सुनार का बेटा बुला लिया राजा नै। अक बोल भाई, के कहण लाग रहा यू जौहरी, देख बोल्या। अक महाराज, जौहरी तो सही ए कहवै है। तो फेर राजा बोल्या, अक भाई जौहरी तो सही कहवै है, ठीक बात सै, अर तन्नै मान भी ली। फेर मैं हैरान न्यू हूँ, अक तन्नै यू करया कुकर? जब हमनै भाई तेरे तै असली माल ल्या के दिया, म्हारी निगरानी में तन्नै बणाया, एक मिनट भी तू हमनै उलगा नहीं छोड़्या, आंदे हाण तेरा झाड़ा लिया, जांदे हाण झाड़ा लिया, अर फेर भी तू क्यूकर कर गया भाई इतनी हाथ की सफाई? मैं तो न्यू हैरान घणा हूँ। तो बोल्या कि महाराज, मैं जब बताऊँगा, आप मन्नै वचन दो कि आप मन्नै कुछ नहीं कहोगे, मन्नै बेरा है, इब आप मन्नै दंड दोगे, मेरी भी या शर्त है कि आप मन्नै कुछ नहीं कहोगे, मैं बता दूंगा भाई मन्नै कुकर करया है। तो राजा नै भाई राज जाणना जरूरी है कि इसनै करी कुकर भाई हाथ की सफाई इतनी। अक भाई ठीक सै, मैं भी तन्नै वचन देऊँ हूँ कि तू साच्ची बात बता देगा, भाई म्हारा पेटा भर देगा, तो मैं तन्नै कुछ नहीं कहूँ, अक यू सोना का हाथी तन्नै इनाम में देऊँगा। भाई सुनार के बेटा नै बता दी सारी बात। अक महाराज, जिस दिन मन्नै आड़ै हाथी बणाणा शुरू करया, उस्से दिन एक हाथी मन्नै अपणे घरां बणाणा शुरू कर दिया पीतळ का। आड़ै मन्नै सोना का बणाया, अपणे घरां मन्नै पीतळ का बणाया। उस्से दिन यू पूरा होया, उस्से दिन ओ पूरा होया। तो एक दिन पहले जाके नै मैं जो बाबा की कुटिया धोरै भाई वो तालाब था, ओड़ै इसनै छुपा आया था। और अगले दिन आपनै जब नू कह्या है कि इसमें भाई वो चमक नहीं है जुणसी सोना आली होवै है, तो फेर मन्नै बताया आप तै है कि ओड़ै भाई तालाब में यू धोया करां हम, जितने गहणे बणाया करां हाँ, तो ओड़ै धो के ल्याणा पड़ेगा। तो आपनै इजाजत दे दी, तो ओड़ै आप भी चले गए गेल्लै, तो ओड़ै मन्नै छुपाए राख्या था पीतळ का, सोना का ओड़ै धरया आया, पीतळ का मैं ओड़ै तै ठा ल्याया। तो आपनै भाई बढ़िया लाग ग्या। तो महाराज, या थी मेरे हाथ की सफाई, या थी मेरी कलाकारी। इब आप देखो, मारोगे अक मन्नै आप अपणे वचनां पै खरे रहोगे? तो राजा बोल्या अक भाई, काम तो तन्नै दंड देण का कर दिया था, लेकिन मैं भी भाई वचन दिया है मन्नै भी, तो मैं तन्नै भाई माफ़ करूँ हूँ। अर म्हारा पेटा भर ग्या, अक तन्नै कुकर हाथ की सफाई करी है। तो फेर भाई राजा नै वो सोना का हाथी उसतै दे दिया इनाम में, वो चल्या गया घरां। तो बताइयो भाई, किसी लागी आपनै या सुंदर सी कहाणी और के सीखण नै मिल्या? तो जरूर बताइयो भाई, आपनै इसमें तै के सीखण नै मिल्या। तो देखो भाई, जिसनै जुकर करणा है नी, वो करणा ए है, कितना ए कुछ कर ल्यो। जिसका हाथ में किसे भी भाई, किसा भी हुनर हो गया, किसी भी हाथ की सफाई होगी, तो चाहे कोई कितना ही किम्मे कर ल्यो, यानी वो करके हटेगा। चार भाई थे, तो चारुआं में भाई अलग-अलग हाथ की सफाई थी। बड्डा भाई था, वो एक ए हैंसा का खोट रला सकै था, चार हैंस्यां में तै। दूसरे नंबर का भाई था, वो दो हैंसा का खोट रला सकै था, उसका हाथ में इतनी सफाई थी। और जो तीसरे नंबर का था, वो एक हैंसा का सोना अर तीन हैंसा का खोट रला सकै था। और चौथे भाई का हाथ में इतनी सफाई थी कि वो सारा खोट का बणाए दे था और किसी नै बेरा भी नहीं लागै था। या तो भाई हाथ की सफाई है। और या भी सीखण नै मिली इसतै भाई, जै वो राजा भाई नू सोच के नै धर लेंदा कि ठीक है भाई, सोन्ने का है, तो राजा का सलाहकार था, राजा नै सलाहकार की बात मानी, तो इस असलियत का भाई बेरा लाग ग्या। तो हमनै भाई कोई राह की बात कहवै है, म्हारे फायदे की कहवै है, तो हमनै बात मानणी चाहिए। अगर राजा ना मानदा तो या बात रुळगी थी रोळै, किसे नै नी बेरा लागै रै। अर भाई उस सलाहकार की बात मान ली तो उस सुनार के बेटे का भाई पर्दाफाश हो गया, तो उसका भाई बिजनेस फेल हो गया। राजा सारे नगर में बेरा पट गया कि सुनार का लड़का तो भाई सारा ही खोट के गहने बणावै है। तो उसनै आखिर में भाई अपणा नगर छोड़ के नै जाणा पड़्या। अक इब आड़ै रहूंगा तो भाई लोग मेरी खाल पाड़ेंगे। डरदा भाई वो तो नगर ए छोड़ गया। तो या बणी भाई उसकी, तो भाई और किते कमा के खाणा पड़ेगा, आड़ै कोनी दाल गळै, तो नगर नै छोड़ गया। तो बताइयो भाई, आपनै किसी लागी या कहाणी? राम राम, जय हरियाणा, जय भारत।